तनी लेवे दे हमरा के मजा। लीजिए ना मजा, मैं तो हूँ यहीं पे। क्या बात कर रहे रे बाबा। और वैसे कैमरामैन इ तब पवन सिंह के ना माने तो खेसरिये के काहे लेवे देवे के बात कर रही है। पवन सिंह को छोड़ दी तारे तो पवन सिंह हमारे ऐसा हो गए हैं। चलिए पवन भैया हमारे साथ आप भी बजरंग दल में नाम लिखवाइए। चलिए I love you. मामो तेरा बहन के चौदह महावीर वाला तेरा मैया के चौदह वाला। अरे ई भोजपुरी इंडस्ट्री है जनाब। एजिया पहले देवर भौजाई में चलत रहे लेकिन अब तो भाई बहन में चले लागल। बात है पवन भैया की गायकी की तो हाँ देखा लोग पवन सिंह के बर्थडे में कहलक कि पवन सिंह के भैया लेकिन अभी कोनो इवेंट में पवन सिंह के कह दिलक सैया। अब वैसे पवनो सिंह तनी कम नहीं खन मौका पे चौका ना छक्का मरलहन आ चांस पे डांस कर देलहन आ एगो स्टेज शो में कह देलहन। वैसे ई कांड में ई दोनों जना के कोनो गलती नहीं खे काहे कि ए घड़ी मौसम में कुछ बेशरम हो गइल बा। रे घाटा से साफ रहे साला तो नहीं जानत का अभी नु कुछ डर भखलंड दे। अरे भाला दे अरे वो नहीं जाना तो मुस दे किस दे चुस दे ये सब दे चलता। तब भाई लोग तू लोग तो जानते हो बोलो कि अनुपमा यादव के शिव कुमार बिक्कू के साथ लव वाला कनेक्ट रहे। अब का जान कैसे इनका लोग के ब्रेकअप हो गई बा। तो अनुपमा यादव पवन सिंह के साथे रहतरी अनु ना तो शिव कुमार बिक्कू पवन सिंह के पुरनकी मनी के साथे रहतरन आरु थोड़ा थोड़ा एक में अपन दिलवा के बतिया बोल देता। अरे कि घरे काट भेजा भाई वो हम तो हके बोला हमर दुल्हन के देखे जरूरी। अरे बिक्कू भैया मर्दे तू टेंशन मत लो अभी तक ई लोग ई बात नइखे कहले लोग कि हम इनकर वाइफ है आई हमार हस्बैंड है आ ना तो तू तो जानते बारा लड़की हरदम तारा से बेहतर खोजे के तलाश में रहेली सन। बात तो सही है। आ ना तो भाई लोग तू ही लोग अपन खोपड़िया में थोड़ा सा दिमाग रख लोग आ सोचा लोग कि का कोनो बहिन अपन भाई के हई बात नइखे बोल सकत। I love you. आ का कोनो भाई अपन बहिन के हईसन बात नइखे बोल सकत। आ ना तो जब तक इनका लोग के ई साबित नइखे हो जात कि ई लोग पति पत्नी हो लोग तब तक तू लोग इनकर भाई बहन के रिश्ता में दरार मत पैदा कर लोग आ इनकरा हईसन हई बात नत बोला लोग। हमार भैया कहनी कल जाके छोड़ी आ जिन जिन इनकरा ऐसा सोचत हो तब एकदम साफ